चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और शेयर करें। नमस्कार, मैं हूं जितेंद्र सिंह चौहान और आप देख रहे हैं सागवाड़ा लाइव न्यूज यूट्यूब चैनल। आज की ताजा खबरों के साथ एक बार फिर से हाजिर हूं। राजस्थान के एड़ो मारो राजस्थान कविता के रचयिता राष्ट्रीय कवि माधव दरक का कल सुबह उनके पैतृक गांव केलवाड़ा में निधन हो गया। वह लंबे समय से बीमार चल रहे थे। दरक ने सबसे ज्यादा प्रचलित एड़ो मारो राजस्थान, मायड़ थारो वो पूत कठे सहित कई प्रसिद्ध कविताएं लिखी थी एवं कई साहित्य भी उन्होंने अपने जीवन में लिखे थे। मारो राजस्थान। चमके आभे में ज्यों तारो रे, मीठा बोर मतीरा वारो, दमके चांदा ज्यों नखरारो रे, एड़ो मारो राजस्थान। ऊबो आरावल हुलरावे रे, खेतां सरसों री नाड़ झुकावे रे, पंथी देख आसरो पावे रे, एड़ो मारो राजस्थान, एड़ो मारो राजस्थान। कि बलिदान री भूमि है या, विया शहीद सुजान। अरे अण धूली रो तिलक लगावो, ले वीरां रो नाम, हल्दी घाटी री या माटी रे, या तो रगत रंग्योड़ी माटी रे, नापी पगलिया पीथल घाटी, कर ल्यो थे इणने प्रणाम, एड़ो मारो राजस्थान। मीरां सी सतवंती ओ नारी, राख्यो इण रो नाम। अरे विष ने भी अमरत कर पीदो, ले हरि रो नाम। पदमन दे जौहर री कहणी रे, पन्ना रे सुत री बलवेणी, ओ करुणावत री राखी रैणी रे, कुंवरी कृष्णा रो बलिदान, एड़ो मारो राजस्थान। कि जोधपुर, जयपुर, उदयपुर, बीकानेर, चित्तौड़, अरे राजसमंद, दौसा, बारां, अजमेर रो कोटा जोड़, करौली, बूंदी या नखराली रे, पाली कपड़ा मीलां वाली रे, जैसलमेर री रेत रूपाली रे, बेलिया नागौरी रा झाण, एड़ो मारो राजस्थान। सीकर, गंगानगर, सिरोही, झुंझुनू, झालावाड़, अरे बाड़मेर, जालोर, धौलपुर, चूरू और भीलवाड़, माधोपुर रा गणपत प्यारा रे, डूंगरपुर रा भील बिचारा, ओ बांसवाड़ा में मिनखाचारा रे, अलवर, टोंक, भरतपुर जाण, एड़ो मारो राजस्थान। बंधुओं, 110 साल की उम्र हो गई है। आज 13 अगस्त है और रात के 8:33 बजे मेरा जन्म हुआ है और आप सब लोगों को राजसमंद, जयसमंद, पिछोला, खारी ओ सांभर झील। अरे बनास, लूणी, चंबल, बेड़च, बेवे कोसों मील, गढ़ यो कुंभलगढ़ है नामी रे, गढ़ चित्तौड़ जग है जाणी रे, किला ऊंठाला री कहानी रे, आमेर दुर्ग री शान, एड़ो मारो राजस्थान। चारों धाम रा तीरथ इणमें केसरिया गढ़ बोर। अरे एकलिंग, श्रीनाथ, द्वारिका और गढ़ रणथंभौर। दर्शन पुष्कर जी रा कर लो रे, ख्वाजा पीर नमन थे कर लो रे, राणकपुर रो सुमरण कर लो रे, कर लो गलता जी में स्नान, एड़ो मारो राजस्थान। अरे गुलाबी नगर देख लो, एड़ो मारो राजस्थान। मैं बीच में आपको थोड़ा सा रोक रहा हूँ, हैं? हाँ, माइक थोड़ा सा। या मेवाड़ी पगड़ी झांके मारवाड़ रो साफो। जयपुर री चूंदड़ चमकीली, हाड़ौती रो दाफो रे, मेहंदी हाथ पांव में ढाले, घूंघट काढ़ लुगायां चाले रे, दुल्हन रोती पगलिया झाले रे, साड़ी लहंगा सूं पहचान, एड़ो मारो राजस्थान। तीजां और गणगौरियां माथे जदे जमाई आवे, अर पाड़ोशां री सभी लुगायां गीत मांगरिया गावे, करवा चौथ चांद ने ध्यावे, कुंवर या फूल चढ़ावे रे सातू जी सगवड़ी करावे, पीवे दूध आकड़ा पान, एड़ो मारो राजस्थान। जठे देवरा जाय देख लो भोपा भाव करावे। अरे माता भेरू खेतपाल ने अपनो दर्द सुणावे रे, मांदा नहीं दवाई खावे रे, झटिये दौड़ देवरे जावे रे, भोपो हाकड़िया खणकावे रे, कतरा भोला ये इंसान, एड़ो मारो राजस्थान। देश संभाले रे मायड़, संकट सबरा टाले, गावां मायड़ रा गुण गाए, एड़ो मारो। अब मैंने राजस्थान में 26 जातियों का चित्रण किया, गीत बहुत लंबा, लेकिन चार जातियों को सुनाता हूँ। यहाँ भीलों की क्या संस्कृति है, राजपूतों की क्या है, महाजनों की, दो चार सुन लो आप। धोळे तांबे रे गहणा सूं भीलण करे श्रृंगार, अरे माखी भांत ओढ़णो ओढ़े कड़िया री झणकार, मोली मंगरा सूं ले आवे, घर घर में आवाज लगावे रे, मिर्चा लूण हळद मोलावे रे, लावे बांधी पलड़े धान, एड़ो मारो राजस्थान। जे रजपूती रगत नसां में उण घर जाण पिछाण, अरे छोटा बोले जदे बड़ा सूं दे पूरो सन्मान, दादो साभा बोसा बोले हाजर हुक्म शिवानी बोले, नारियां कदे न घूंघट खोले, या है रजपूती पहचान, एड़ो मारो राजस्थान। अरे साहूकारी है महाजन जाति, महेश्वरी और ओसवाल, अग्रवाल नीमा महाजन और दोषी ने पोरवाल, यांरी घरवाली सजियोड़ी रे सोना रे गहणा लदियोड़ी रे, कोर किनारी ये पहन्योड़ी रे, यांरो अजब निरख परिधान, एड़ो मारो राजस्थान। बोली, अरे भील घराशा मेघवाल ने तेली और तंबोली रे, सगळी जातां रो है वासा रे, सब में प्रेम भाव है खासा रे, अपणी मर्यादा रा प्यासा रे, मायड़ भाषा रो सम्मान, एड़ो मारो रा। सागवाड़ा लाइव न्यूज। जी हाँ, लेटेस्ट खबर पाने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए और शेयर कीजिए।